अच्छा पूर्वी के तरुआ मतलब हमने के तो जाने दे कि भाई भरत शर्मा व्यास मने पूर्वी के एगो उस्ताद गए तो एमे रुआ लोग का राय बा कैसे के तो उस्ताद अकेले भाई का गावत या कैसे ओकर का विशेषता बा तनी कुछ बताइए करे के उमे गोपालो जी बानी वहां के भी पूर्वी कल जला होना को कलकत्ता हां जी तो गरी कलकत्ता लोग नौकरी करे खाली कलकत्ते लोग नौकरी करे हां इनके केहू जाए जैसे वो इंडस्ट्रियल बेल्ट रहे वो सब तरह का व्यवसाय रहे उद्योग रहे इंडस्ट्री रहे तो पूर्वी जन बड़ुए कि कहे लागल पूर्वी विरह में लोग आवे अच्छा अपन विरह व्यक्त करे के बात जन बड़ुए जात पिसतिया जत्सार में भी बीरा है वो अपने आप रहे हाँ, जी पोखर चलावतिया हाँ अब वो पूर्वी गावतिया तो पूर्वी क्या करे पूर्वी माने बीरा एगो बीरा कटेरो में स्थायी भाव रहे ओकर हमर पति जन बड़ुए पूजा गोइल बड़े अइले ना चिट्ठी ना देले पत्री ना देले कोनो खबर ना देले पूर्वी इहे बीरा ओमे कुछ अंतर त नहीं हां जैसे अच्छा पूर्वी के एगो थाट भी बा हमरा हिसाब से भैया पूर्वी के थाट पड़ले चलन जौन बाटे ओकर रिदम से पूर्वी के जैसे बनारसी पूर्वी हो गइल ओकर अंदाज अलग हो गइल आम तौर पर लोग जैसे भैया गोले बन कि चोरी करे हम पपी चागे किची हठेला गाड़ी हमके साड़ी तो ई छपरैया पूर्वी हो गइल आम तौर पर लोग यही के पूर्वी आम जनमानस जानेला अब बनारसी पूर्वी बा अलग चंपई पूर्वी लेकिन भैया ओकर उठान जौन बा भैया बतौले हमके ये में दीवानी होला फौदारी होला एहू में होला दीवानी फौदारी भैया बतौले माने ई कचहरी कोर्ट के बात नहीं के संगीतों में बात एहू में दीवानी फौदारी अच्छा कैसे का कैसे अब बनारसी गावल जी ना तो दीवानिया फौदरिया रही ह पूर्वी है ई छपरैया लेखा ना ई तो अद्भुत हमनी के एकदम जानकारी ना शैली चलन बदल जाई खाली जैसे सुनाओ तन जैसे जी जी बिल्कुल कि कही के न गईले मोरा बरी रे सजनवा कही के न गईले मोरा बरी रे सजनवा कही के न गईले तो उठान पूर्वी के वो रिदम भैया जौन बा ताल जौन भैया बतौले कि दीवानी से उठी फौदारी में जाई आ चलन उ पूर्वी के रहे पूर्वी एगो ना होला पूर्वी एगो ठाठ ठाठ हुए हम कल चाहते जी जैसे पेड़ बा नो हां जी पेड़ में कोई गो डाढ़ी बाड़ी छ वो डढ़िया में कोई गो डाढ़ी बाड़ी छ वो डढ़िया में कोई छिपकी बाड़ी छ उनकी बाड़ी छ जी बहुत अच्छे ये ऐसे ये तो हम के समझते ना बदल जे रिदम इस ताल के गीत के हिसाब से ओकर तालवा के मिजाज बदलत जाई अब रिकॉर्ड करब तो लाइव करब तबे हुआ है एगर सीक्वेंसिंग चलता हमें ना आई अच्छा दीवानी फौदारी तनी हमरा के और बताइए ऐसे कोई दीवानी फौदारी ओकर रिदम जे खाली केस में गोइली दीवानी में अच्छा हां खाली डेट पर चली अच्छा जी ठीक अब फौदारी डेट पर चली ना आ फौदारी जोन बियानु कुछ फौदारी में नकदनो हो जाई कोर्ट में जाई नु तरवा को वकील ऊ को दिए नु कि भाई खत्म कर इनके के हई हो गइल बा हइसे हो गइल बा हइसे काहे कइलो तो हई चिल्ले अब तो औ जा हट टाइप के ऊ जा जी इतना ऊ जा जी नु जेना ऊ खाई ना पी वैसे ही आए के रात में ढल जाई एती में द्वार पर वैसे ही दीवानी उठेला सिंगल टाइप के ऐसे ओकर ताल बा आ फौदारी माने वो ओकर अलग अंदाज बा थोड़ा औ जा एगो कोनो रुआ अपन हिसाब से पूर्वी जैसे गोपाल जी तनी पूर्वी एगो तनी सब मारा ना आ राही जी वाले को सुनावे को भुलाए के नहीं क्यों हमने तो पूर्वी राही जी क्या जी ना हां रोही में राही जी के पूर्वी कई गो गले बड़े तो सर्दी वाला हां बड़े रोज सर्दी हरदी मारा का करते नहीं हल्का में लव भगै छे न बा पर रोज सर्दी कैले आरे गवना बेदर्दी हरदी छूटल नहीं क्या बात जैब का तू कैसे लगला हरदी वर्दी बहुत अच्छा जैब का तू कैसे लगला वर्दी हरदी
पूर्वी के ठिकान नहीं खे बहुत अच्छा, सही। पूर्वी भैया जब हारमोनिया लेके गए हैं ना तो आवाज में तब बा ना पूर्वी के बिल्कुल गायकी जोन बिल्कुल। बा उ तो मानल चीज बा पूर्वी भरत शर्मा व्यास मने चढ़ जाता है। पूर्वी के गायकी जोन बा हाँ। हमने के जब यदि मिट जाई तो सब मिट जाई बड़ी बात है भोजपुरी से पूर्वी यदि बड़ी मिट बात। जाए बड़ी महत्व बा ई बहुत बड़ बात रे बताओ जी। हमने विदेशिया कहते हैं एगो- नाटक टोटली गीतों में पूर्वी में बा टोटली पूर्वी में जी विदेशिया में जितना अरे गीत बा सब देखे गई ना तो जितना पब्लिक बैठा रही हो एकदम करा दी रे बिल्कुल जाई, सब निकली बिल्कुल निकली हाँ बुझाला जे मोर लोग सेटिंग को के बोल लेबे का संग ही निकलबे जी, करी बिल्कुल। भैया तो ई तो तान बा ओकर बोलवा दी भीतर जौन से हेजे बोलवा दी। जाके बोलवा जी बिल्कुल बिल्कुल तो ये पूर्वी है